सासाराम से लेकर सूरीनाम तक के सभी भोजपुरी भाइयन के प्रणाम, आदाब, नमस्कार, गोड़ लागतानी। हम अमितेश पांडे बाबा विश्वनाथ के नगरी अब महात्मा बुद्ध के ज्ञान स्थली से यानी काशी या कहीं वाराणसी या फिर कहीं बनारस से आप सबके सामने एक बेर फिर से हाजिर बानी। आज उससे आपन खबरिया एगो नया कार्यक्रम शुरू कर रहा बा जेकर नाम बा आपन मुद्दा, जौने में बतकही होखी, चर्चा होखी कई लोगन से, तमाम मुद्दा पे कई गो विषय पे हमन चर्चा करल जाई, ओकरे समाधान तक पहुँचे क भी कोशिश होखी। सोमवार से शुक्रवार तक शाम 7:30 से 8 बजे ले आपन खबरिया के यूट्यूब और फेसबुक पेज पे हमन लाइव रहल जा। आपसे निहोरा बा आई जा और जुड़ी जा हम लोगन से। आज अपन मुद्दा में बात हो कि बिहार चुनाव के लेके बिहार के 243 विधानसभा के सीट खातिर काल यानी बुधवार 28 अक्टूबर के मतदान का शुरुआत हो जाई। बुधवार के पहला चरण के मतदान खातिर 16 जिला के 71 गो सीट पर मुकाबला कांटा का बा। 2015 का दोस्त अब 2020 में आमने सामने आ गई बाड़े और नारा के तर्कस में आरोपन का तीर लेके एक दूसरे के खिलाफ खड़ा हुए। जी हाँ, 2015 में जौने नीतीश कुमार के शासन के तेजस्वी यादव सुशासन बतावत रहले, उहे अब 2020 में कुशासन बता रहल हवन नीतीश जी के शासन के। राजनीति में आज के रात के कत्ल का रात यानी कातिल रात कहल जाला। कातिल रात के बाद होखे वाले बिहान और कल के चुनावी हालत पे चर्चा करे खातिर आज हमरे साथे बिहार से जुड़ रहल बाटे राजनीति पे बड़ा करारा पकड़ रखे वाले नारायण सिंह जी। उपेंद्र जी, स्वागत बा आपका। जी प्रणाम। कत्ल का रात हो आज, का जी जी चीज दिखाई पड़ता, बताई तनी। एजा ध्रुवीकरण हुए दू तरफ हो गई बा, जौन जनरल इलेक्शन में हर एक बार होला। तीसरा मोड़ कहीं बुझात नहीं थे और वही में जहाँ जे 19 पड़ता, कोई 20 पड़ता, लेकिन टक्कर कांटे के बाद जहाँ बीच में लागत रहे कि चिराग पासवान कुछ कर पाई हैं, तो उ जौन भी करिए तो एनडीए के डैमेज करेगा कर उनका से और कोनो दूसरा दल के कोनो प्रभाव पड़त नहीं थे। तो भाजपा के जो नीति रहे कि मैंने नीतीश जी के ऊपर से तो जरूर उनका नीति रहे कि नहीं नीतीश जी हमारा साथे बनन, लेकिन अंदरूनी जो नीति रहे वो नीति में लगा था कि सफलता कुछ भाजपा के मिल रहा बा। अब बाकी तो 10 तारीख के पता चल जाई कि का लोग करी। आज कत्ल का रात है, कल पहले चरण का चुनाव हो रहा बा, वोटिंग पहले चरण का होई। अभी तक ले जोन हम लोगन के एजा से नजर आल, हम लोगन चूंकि बिहार होके एक राउंड अली तो हमें जोन दिखाई पड़ल कि तेजस्वी यादव यानी महागठबंधन बढ़त ले दिखाई पड़त रहे, लेकिन मोदी जी जब अलन ओकरे बाद का समीकरण रहे ये आपसे समझे चाहते हैं। देखिए, जहाँ तक तेजस्वी के बात बा, तो मोदी जी के आवे के पहले और उनका गैला के बाद तेजस्वी के जौन भी कार्यक्रम भइल, जौन तरीका से भीड़ उमड़त बाटे, ओपर कोनो प्रभाव नहीं पड़ल मोदी जी के आवे से पहले और गैला के बाद। ये चलते अब वोट में कितना परिवर्तित होता ये तो काल के वोटिंग से भी कुछ अंदाज मिल जाई। और रहल बात कि जो 15 साल के रहे ये आपसे समझे चाहते हैं। देखिए, जहाँ तक तेजस्वी के बात बा, तो मोदी जी के आवे के पहले और उनका गैला के बाद तेजस्वी के जौन भी कार्यक्रम भइल, जौन तरीका से भीड़ उमड़त बाटे, ओपर कोनो प्रभाव नहीं पड़ल मोदी जी के आवे से पहले और गैला के बाद। ये चलते अब वोट में कितना परिवर्तित होता ये तो काल के वोटिंग से भी कुछ अंदाज मिल जाई। और रहल बात कि जो 15 साल के सरकार बा तो एंटी इनकम्बेंसी बढ़ले बाटे, ओकरा साथे साथे मान ली नया जौन एगो ई मुद्दा धैले बान, जौन नब्ज धैले बान तेजस्वी नौकरी वाला, वो थोड़ा कारगर लौकत बाटे। और ओकरा पर हो सकेला कि युवा ओकरा पर कुछ
जास। आप भी कई गो रैली में गईल हुई हैं कवर देखे खातिन, कवर करे खातिन। जी का जी बुझाता कि जौन भीड़ ओइजा आवता जी। उ प्रभावित बा, उ का वोट में तब्दील हो जाई। देखिए, रैली के भीड़ और वोट दोनों में बहुत अंतर पड़ेला। एक चीज जरूर लौकत हटे कि तेजस्वी के रैली तो हम गईनी ना कोनो, लेकिन रैली जौन तरीका से जौन उल्लास से जौन उनकर अभिनंदन करता, ये बुझाता कि महागठबंधन तरफ वोट के थोड़ा सा परसेंटेज जरूर बढ़ी। और जहां तक एनडीए के जहां जहां सभा होता, जौन हमनी के फोटो देखा था या एक दो में ई, तो ओकरा में निराशा टाइप के बा। क्योंकि लागत देखला से कि जौन भाजपा के नीति बा बिहार के इलेक्शन में, वो नीति के लोग भी धीरे धीरे समझ भाप ले बाड़न। भाजपा हो सकेला ई सोचले होके कि हम जौन काम करब तो बिहार के लोग ना जान पाई हैं, लेकिन बिहार के लोग ये चीज के बढ़िया से समझत बाड़न कि नीतीश जी के डैमेज करे खातिर ही लोजपा के भाजपा बहुत तरीका से प्लांट कैले बा। बाकी तो मान ली कि मोदी जी भी आई तो वहाँ के स्टेज पर कोनो ऐसा बड़ा चीज ना बोलनी जना से कि लागे कि लोजपा एकदम ठेका गिल बा। बाकी तब अब जनता मालिक बा, जनता जवन करी तो समझ में आ जाई। ओवैसी ओवैसी बंधुअन के आय से कितना असर पड़ी, केकरा पे पड़ी, ई बहुत जरूरी बात बा, ई जरूरी देखिए चर्चा बा। काहे कि जौन ओहर का वोट बा, खासकर ध्रुवीकरण के जौन अब बात कैले हुअन, जी और ये सब जानता कि बिहार में जौन बा जातीय ध्रुवीकरण बड़ी तेजी से होला। बल्कि अभी तेजस्वी यादव लगातार जौन बा के लेके बतियावत रहे, नौकरी के लेके या मुद्दा के पकड़ के चलत रहे। अचानक वो उनकर कल एक बयान आ गई, बाबू साहब वाला बाबू साहब। बाबू साहब वाला बयान आ गई। कौने रूप में के देख रहा बाड़े ये दोनों चीज के? दे, देखिए, बाबू साहब के जौन बयान बा, वो तो भाई राजनीति है, वोट के राजनीति बा। तू अपन वोट के अति पिछड़ा या जौन भी उनका अपन सोच के बा, लेकिन जहां तक राजपूत जाति के बा, ए पर जे माइंड मेकअप कैले बा तेजस्वी देने देवे के, उ देवे करी। ए बयान से बहुत प्रभावित नहीं खन। आ जेकरा ना देवे के रहे ओकरा बहाना मिलल बा। हमरा ये बुझाता कि जेकरा ना देवे के रहे महागठबंधन के वोट, ओकरा एगो सिगुफा मिल गई। आ जेकरा देवे के बाद जे मान ली कि अपना के समझता कि नहीं बदलाव होके के चाहिए, वो महागठबंधन के वोट जरूर दी। आ जेकरा नहीं देवे के ओकरा एगो नया बहाना मिल गई। आ ओकरा से महागठबंधन के हो सकेला कि नीतीश जी के जो अति पिछड़ा के वोट बा, वो महागठबंधन की तरफ थोड़ा सा घसक जाओ। वो अपन अपन आपके बता दें कि पिछले चुनाव में ओवैसी जी ओवैसी के पार्टी के जी 7% वोट पड़ल रहे। ये वोट जी केकर रहे ये आप समझते हुवन, कहाँ से कटल रहे। अब फिर दुगना जोश के साथ ओवैसी बंधु आयल हुवन, कितना असर पड़ी और के नुकसान? ओवैसी के आवे से नॉर्थ बिहार में कुछ जरूर प्रभाव पड़ी, लेकिन हमनी के जो क्षेत्र बा सासाराम बिहार के क्षेत्र, एकरा में बहुत ज्यादा प्रभावित ना कर पाई। क्योंकि एजा जितना भी 7 गो विधानसभा सीट बा रोहतास जिला में, एकरा में जौन जेकरा साथे उनकर गठबंधन बा, रालोसपा, बसपा और ओवैसी, ये गठबंधन के न कहीं उतना दमदार प्रचार बा, न कहीं उतना दमदार उनकर वोट के प्रतिशत बा। ये चलते नॉर्थ बिहार में हो सकेला कि एकर प्रभाव पड़े, लेकिन एहने कोनो ओवैसी के बहुत ज्यादा नहीं के प्रभाव। 1-8% हो सकेला यंग जनरेशन मोहम्मदन वोट के हो सकेला कि 1-8% ले सकेला। पिछले बार 7%, आपके बता दें उपेंद्र जी, पिछले बार 7% वोट ओवैसी के पड़ल रहे। जी जी हाँ, तो सबसे बड़ा चीज बना कि ए बार जौन स्थिति बनल बटे, पिछले बार के चुनाव में राजद और जदयू दोनों गठबंधन में रहे, अब दोनों अलग अलग बटे।
एकरा में का बाटे कि बदलाव के स्थिति में लोग सीधे गठबंधन के तरफ जाता हन, जे बदलाव के इच्छा रखा करते। और ओवैसी के जो वोट बटे तो वोट पूरा बिहार में 7% आई रहे जरूर, लेकिन हमरा जहां तक अंदाज बाटे कि हमनी के इलाका में ई वोट के परसेंटेज आधा से 1% से भी ज्यादा ना रहे। ऑल ओवर बिहार में हो सकेला, लेकिन एकर हम परसेंटेज हम जौन बात कैली हूँ ऑल ओवर बिहार का, मतलब टोटल बिहार का बात कैली, पूरे चुनाव के बाद जौन जी उनका जी वोट का फिगर प्रतिशत का आयल रहे उ रहे। जी कल बिहाने आपके इलाका में वोटिंग होए वाला बा जी हाँ का हम अब का रुख बा आप लोगन का, कैसे का चीज देख रहल बानी इस समय जनता का देखिए भी? सीधा सीधा एजा दो तरफ लड़ाई बा। एक तरफ एनडीए बा, एक तरफ महागठबंधन बा। एनडीए से जो रुष्ट बाड़न उ लोजपा में भी कुछ जाता हन। तो ई आज के रात होत जो अगर मान ली कि 15,000 वोट रहे तो लोजपा में 10,000 के लगभग हो जाए। आज के रात सब अपन अपन गुणा गणित चलावेला। ये चलते लड़ाई सीधा सीधी महागठबंधन और एनडीए के बीच बा। बीच में जरूर पहले जो गठबंधन रहत रहे ओकरा से अबरिम के गठबंधन थोड़ा अच्छा बनल बटे, तो वोट के परसेंट काटे के परसेंटेज। आपका आवाज गायब हो गई उपेंद्र जी। हाँ एक मिनट, ठीक है। हाँ बोल दो बैठने के लिए, बोल दो मीटिंग जी जी आवे लगल। जी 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 एक चीज बताई, जी पहली बेर देखल जाता बिहार में, और बिहार में का शायद पूरे भारत में पहली बेर 6 गो मुख्यमंत्री को उम्मीदवार बिहार में दिखाई पड़ रहा बाड़े। जी कैसन बुझाता? अब का लोगन का रिएक्शन बाइक रा के लेके, कहा कि 6 गो देखिए मुख्यमंत्री का उम्मीदवार। हाँ वो तो उम्मीदवार जरूर 6 गो बाड़न, लेकिन ताकतवर 2 गो बाड़न। उम्मीदवार जरूर 6 गो बाड़न, चूंकि ये लोग के जोन तरीका से ये लोग गठबंधन के चक्कर में रहे, अंतिम समय में सब घसकत चल गई। ये चलते उम्मीदवारों की संख्या बढ़ गई ना तब। और ओकरा में अरोरा हमरा हिसाब से लागत है कि 2 से तीसरका उम्मीदवार हो सकेला, चिराग पासवान हो सकेलन, लेकिन तीसरका उम्मीदवार के बाद कोनो उम्मीदवार में कोनो ताकत नहीं है, न कोनो उनकर वोट के परसेंटेज भी हो रही। यार प्रिया पुष्पम का भी कोनो का प्रिया पुष्पम अच्छा लड़ाई लड़ रहा बानी तो नहीं, चूंकि देखिए बिहार के चुनाव बड़ा अलग तरह के चुनाव होला जी। और ये जौन कम समय में नो डाउट अगला इलेक्शन में हो सकेला कि कुछ हो सके, लेकिन ये इलेक्शन में इन्हें कहीं ऐसा लौकत नहीं है जना कि प्रिया पुष्पम के देखल जाओ। ये तो 10 तारीख के पता भी चल जाई, लेकिन प्रिया पुष्पम के दल के हमरा इलाका में कहीं कुछ दिखाई नहीं के पड़त। चलिए तो हमके लगा तो कल का जौन बा, कल जब वोटिंग हो जाई ओकरे बाद जौन चर्चा हुई वो काफी जी निर्णायक होगी। और हमारा आपसे आग्रह नहीं हो रहा कि तनी ध्यान दे जी के जी ओके कई जगह देख लिए, कहा कि कल के चर्चा जी में और लोग जुड़ी हैं। आज जौन दिक्कत भइल बा तकनीकी रूप से वो सब सॉर्ट आउट कर जी लेहल जाई, ओकरा के हम लोग निदान पा लेहल जाई। और कल विधिवत फिर जी चर्चा हो कि वोटिंग के बाद पहले चरण के कि अब कौने ओरी बिहार जा रहल बा। चलो ठीक बा। तब जी आपसे हम ही कहब कि आपन खबरिया के सब दर्शकन के बता दें ई रहे हमन का आज का चर्चा बिहार का। हालांकि तकनीकी दिक्कत के वजह से दू ठे विश्लेषक जे वरिष्ठ पत्रकार श्री सुरेश प्रताप सिंह जी और राणा अवधूत जी बिहार से जुड़ ना पहले, एकरे खातिर हम क्षमा चाहतानी। और चर्चा के अब चूंकि दू लोगन का विश्लेषण बड़ा जरूरी रहे, बाकी वो लोगन के नइखे जुड़ले की वजह से ये चर्चा के आज हमने एजे विराम दे रहल बानी। आप लोगन से माफ़ी मांगतानी। ऐसे ही देश प्रदेश की हर खबर भोजपुरी में एक चीज़ और बता दें, पहली बेर भोजपुरी में कहीं
डिबेट हो रहल बा, चर्चा हो रहल बा कि पूरी की पूरी चीज भोजपुरी में हुई। और आगे आए वाले समय में लगातार आज कल परसों लगातार सोम से शुक्रवार तक 7:30 बजे आप लोगों से नहीं हो रहा बा, कहीं ना जाइए, आवे जुड़े, अपने बोली अपने भाषा में हमने चर्चा करल जाई, हर विषय पे हर मुद्दा पे।